छत्तीसगढ़ म कलेक्टर ही होही डीएमएफ परिषद के अध्यक्ष। केंद्र के पत्र के बाद डीएमएफ परिषद म संशोधन राजपत्र म होइस प्रकाशित। एकर से पहिली राज्य सरकार ह प्रभारी मंत्री मन ल बनाए रहिस डीएमएफ परिषद के अध्यक्ष। प्रदेश भर के बाजार मन म दिखिस पोरा तिहार के रंग। माटी के खिलौना, नंदिया बइला अउ पोरा के सजे दिखिस बाजार। सीएम निवास म मनाए गइस तीजा पोरा तिहार। महिला विधायक सांसद मन संग सीएम भूपेश बघेल करिस पूजा अर्चना। पोरा तिहार के दिन सीएम भूपेश बघेल करिस बड़का ऐलान। महिला स्व सहायता समूह के कर्जा ला माफ करे बर करिस घोषणा। लोन लेहे के सीमा ला बढ़ा के करिस 2 लाख। कार्य म लापरवाही बरतइया संभागीय अभियंता ऊपर गिरिस गाज। लोक निर्माण विभाग मंत्री ताम्रध्वज साहू लिहिस मामला म संज्ञान। विभाग के अवर सचिव बिलासपुर संभागीय अभियंता के आर गंगेश्री ल करिस निलंबित। रायपुर म गणेशोत्सव ल लेके संशोधित गाइडलाइन होइस जारी। अब 8 फीट ऊंचाई के प्रतिमा करे जा सकही स्थापित। धुमाल बजाय के मिलिस छूट। 24 बिंदु म जारी होए हे गाइडलाइन। आंगनबाड़ी कर्मी मन 9 सितंबर के करही जबरदस्त हल्ला बोल प्रदर्शन। तीजा के दिन राजधानी म रखही निर्जला व्रत। सरकार के ध्यान खींचे बर करही भजन कीर्तन अउ पूजा पाठ। दंतेवाड़ा म लोन वर्राटू के तहत दू इनामी समेत पांच नक्सली मन लाल आतंक ल छोड़ होइस मुख्य धारा म शामिल। एसपी के आघू करिन समर्पण। अउ नशा के सौदागर मन तक पहुंचे म दुर्ग पुलिस ल मिलिस सफलता। जियो खुलकर अभियान के तहत नशीला दवाई के तस्करी करइया गैंग के दू लोगन ल पकड़िस पुलिस। 20 लाख के नशीला दवाई होइस जब्त। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।